ઉત્તર પ્રદેશમાં શંકરાચાર્ય વિવાદ વચ્ચે રાજીનામાની રાજનીતિ તીજ થઈ છે શંકરાચાર્ય વિમુક્તેશ્વરानंदના મુદ્દા પર હવે ઉત્તર પ્રદેશમાં બીજો રાજીનામું પડ્યું बरेलीના સિટી મેજિસ્ટ્રેટના રાજીનામા બાદ હવે આયુધ્યામાં જીએસટી ને ડેપ્યુટી કમિશનર પ્રશાંત કુમાર સિંહએ મુખ્યમંત્રી યોગી આદિત્યનાથ અને પ્રધાનમંત્રી નરેન્દ્ર મોદીના સમર્થનમાં રાજીનામું આપ્યું છે જીએસટી ને ડેપ્યુટી કમિશનર પ્રશાંત કુમાર સિંહએ રાજ્યપાલને બે પનાનું રાજીનામું મોકલ્યું જે કે હજી સુધી તેમનું રાજીનામું મંજૂર નથી કરવામાં આવ્યું ડેપ્યુટી કમિશનર પ્રશાંત કુમાર સિંહનું કહેવું છે કે તેઓ મુખ્યમંત્રી યોગી આદિત્યનાથનું અપમાન સહન નહીં કરી શકે હવે જો રાજીનામું મંજૂર થશે તો સામાજિક કાર્યમાં તેઓ જોડાશે हेलो हाँ मैंने इस्तीफा दे दिया है हाँ मुझे बर्दाश्त नहीं हुआ मुझे बर्दाश्त नहीं हुआ जिसका नमक खाते हैं उसका इलाजा आधा करना चाहिए मुझे बर्दाश्त नहीं हुआ सॉरी पत्नी से बात कर रहा था मैं मेरी दो बेटिया हैं दो रात में सोया नहीं था और बहुत पीड़ा में था मैं विगत कई दिनों से आप ये प्रकरण देख रहे होंगे कि प्रयागराज में स्वामी और मुक्तेश्वरानंद शंकराचार्य जी ने हमारे प्रदेश के मुखिया योगी आदित्यनाथ के जी के खिलाफ अनर्गल प्रलाप किया हमारे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के खिलाफ अनर्गल प्रलाप किया हमारे गृहमंत्री श्री अमित शाह जी के खिलाफ अंदरगल प्रलाप किया ये सही है कि हम राज्य कर्मचारी नियमावली में बधे हुए हैं लेकिन हम इस राज्य से वेतन लेते हैं उससे हमारा परिवार चलता है हमारी नमक रोटी चलती है और मेरा ये कर्तव्य नहीं है कि बस मैं केवल वेतन लूं और रोबोट की तरह यांत्रिक व्यक्ति की तरह केवल जो है सरकार के और माननीय मुख्यमंत्री जी के विरोध को सुनता रहूं मेरे भी अंदर एक दिल है जो धड़का और मैं सरकार के समर्थन में आदरणीय प्रधानमंत्री जी के समर्थन में आदरणीय आदित्य योगीनाथ जी के समर्थन में अपना त्यागपत्र दिया हूं और शायद इतिहास में पहली बार सरकार के समर्थन में किसी राजप्रतित अधिकारी ने समर्थन दिया त्यागपत्र दिया होगा और आज ये त्याग पत्र निश्चित रूप से उन शक्तियों सक, के मुंह पे एक जाबी का काम करेगा उनके जो उनके जो सपने हैं समाज को जातियों में बांटने के उसको रोकने का काम करेगा लेकिन आप जी रहा गई काले शंकराचार्य समर्थन आपता बरेली ना मेजिस्ट्रेट सिटी मेजिस्ट्रेट राजीनामु आप मेजिस्ट्रेट अलंकार राजीनामु धरी दीद આજે સીએમ યોગીના સમર્થનમાં જીએસટી કમિશનરે રાજીનામું આપી દીધું એમ કહીને કે જેનું નમક ખાધું એની સાથે આવું થઈ રહ્યું છે એ નથી જોવાતું અને એટલે હું રાજીનામું ધરી રહ્યો છું